और दादे री बहुत पुराणी छावली है, बहुत ही पुराणो परचो है। हमें तो दादे रा घणा ही परचा होण लाग गया, गांव गांव में, ढाणी ढाणी रे मांयने। जण दादो चमत्कार केने दिखावे, या तो कोई भगत ने, या कोई दादे रो सेवक, या कोई दादे रो बाजेदार, और या दादे रो कोई पुजारी। क्योंकि पुजारी ने पर चमत्कार दिखावे और पुजारी ने परचो देवे नी, जण ठा पड़े कि हाँ नखतबना देवता कठा। इण वास्ते नखतबना रे धाम बण्योड़ा, बे नखतबना ने भगत लोग मानण लाग गया। बाबू अवतार सिंह जी महाराज अवतार लियो आपरी मारवाड़ मगरे धरती रे मायने। और काली नाडी हमें तो दुनिया घणी जावण लाग गया और दादे ने मनावण लाग गया। बी टेम छिड़िया बिछेड़िया दादे ने मानता। हाँ, फिर के जी की चोखी बात है। हाँ, तो वी जगह बाबू अवतार सिंह ने शक्तो जी नाम रा लवारकी गांव रा, बे मान्या करता, बाने चमत्कार दिखायो, पग रे मायने चितल पग में लागी और शक्ति जी ने दादे जीवदान दियो। दादे रा बाजेदार बक्कू जी दमामी हा, गजनेर गांव रा। हमें तो गावण आला घणा ही है। ई गोडे घड़े री, ई गोडे गाद है। पण पहली दादे री कीर्ति ही जिकी बक्कू जी दमामी करिया करता। और दादे रे कोई छीड़ा बीड़ा भगत होता जिका भादवे री छठ रा जाया करता रात जगावण वास्ते। सातम रे दिनों के दादे रे धोक लगावता। तो बी जोत रे ऊपर कीर्ति करने वास्ते, दादे री छावलियां गावण वास्ते बक्कू जी दमामी, हमें हादन घणा ही है, फॉर्च्यूनर, पिकअप, कैंपर। पहली तो हादन कोनी हो। पहली ऊंटा माथे असवार होता या दो बळदां वाली गाड़ी होती जिके रे टायर हा नी, जिका ही कदी पंचर को होता नी। अरे हाँ, दो बळदां वाली रेखला गाड़ी बोलिया करता। तो बक्कू जी दमामी भादवे री छठ री दादे री रात जगावण वास्ते ऊंट माथे असवार हो अपणा सागे टाबरिया ने ले और बठूं रवाना हो जाए गजनेर गांव। किसी प्रकार देखो बक्कू जी दमामी दादे रा भगत होता और साची आत्मा हूं कीर्ति करता। साची आत्मा हूं कीर्ति करे, छावली गावे नी जण दादे ने प्रगटपणो हाजर होणो पड़े। तो बी जगह बक्कू जी दमामी दादे री कीर्ति सच्ची करने वास्ते काली नाडी काई रवाना हो जावे, किसी प्रकार की कवि कल्पना करे, काई बातां बण जावे। अरे गजनेर गांव सूं चाल्यो रे बक्कूड़ो। तार जी। हरे गजनेर गांव सूं चाल्यो रे बक्कूड़ो, हे कळिया रे नाडी जाय रयो। अरे भगतां रो बीरी दादो भभूत सिद्ध आज रे हेले आय गयो। अरे गजनेर गांव सूं रे चाल्यो रे बक्कूड़ो, अरे कळिया रे नाडी आय गयो। गजनेर गांव सूं, अरे गजनेर गांव सूं रे चाल्यो रे बक्कूड़ो, अरे कळिया रे नाडी जाय रयो। अरे भगतां रो बीरी दादो भभूत सिद्ध आज रे हेले आय गयो। ये भाई यो। और बक्कू जी दमामी सजना गजनेर गांव रवाना होया और पैदल यात्रा थाने ठा है, बहुत दोरी है। हमें कहने पाळो पेवण और कहते नी, थोड़ी बांव तो बेवे पछे हाण पाण हो जावे, तार जाता ही सुसाड़ ऊपरे जावे खाली। तो बी जगह बक्कू जी दमामी ऊंट माथे असवार हो, सागे छोटा छोटा टाबर होता आपरा लेपणा और दादे रो नाम लेपणा और काई घरों रवानो हो जावे। गजनेर गांव सूं चालियो बक्कूड़ो काली नाडी जाई रयो। और भगतों रो बीरी दादो भभूता सिद्ध जणा आधे हेले आय गयो। बक्कू जी दमामी, बक्कू जी दमामी बेवता बेवता काली नाडी धोरा कने पहुंचे और दिन बधावणे री टेम हो जावे। तो आपां री धरती रे मायने बांडी, पड़, बिच्छू, सर्प, गोईड़ा ज्यादा। और बक्कू जी दमामी ऊंट माथे असवार होड़ा काली नागिया रे धोरां रे मायने बह रिया है। और अठीने ऊंट ने एक पान लाग जावे, तो कई ताल तो ऊंट होवे जका तो ऊंट ही होवे भाई। हिम्मत कर पणी धाको दिखायो, पछे वो पान लाग्यो और को जहर होतो जको पग रे मायने चढ़ण लाग गयो, पग रे मायने सोजो आ गयो, रूं रूं रे मायने मूंजा फूट गया। बिण टेम रे मायने देखो बक्कू जी दमामी काई तो ऊंट रे असवार होड़ा होता नीचा उतरे और काई ऊंट ने आगे ने खांचे और ऊंट पाछी ने हिरके है। काई कवि कल्पना करे और काई बातां बण जावे। चलो भैया। हरे ऊंट ने तो सांप लड़ गयो, हरे चालो अबली जाय रयो ऊंट ने तो। हरे ऊंट ने तो पान लड़ गयो, अब चालो अब नहीं जाय रयो। हरे टाबर सागे छोकर दादा पाणी बिना प्राण गयो। हरे टाबर छोटर है वो दादा पाणी बिना प्राण जाय रयो। हरे गजनेर गाम सूं चालो रे बक्कू रो। हरे कड़ियार नानी जाय रयो गजनेर गाम सूं। हरे गजनेर गाम सूं चालो रे बक्कू रो। हरे कड़ियार नानी जाय रयो। हरे भगतां रो बीड़ी दादो भगत सिद्ध आज रहे आय गयो। हरे भगतां रो बीड़ी दादो भगत सिद्ध आज रहे आय गयो। और बाबूता सिद्ध बक्कू जी दमामी ने संदा सैन रूप आपणा दर्शन दीना। बाजेदार में गावणाले रे मायने अगर करामात हुए और भाव हुए गावणाले रो और बजावणाले रो और आत्मा सच्ची हुए नी तो वास्तव मायने दादो कल्याण कर दे। नहीं जण देख लो, आज सीताराम जी पंचारिया रो नाम है तो है तो दादे नखत बना रे और बबूता सिद्ध दादे रे नाम रे माथे, लेकिन कीर्ति बा आत्मा हूँ करी है। बक्कू जी दमामी जाई काली नाडिया ले धोरां में बेवता और अंधारो पड़ जावे, ऊंट ने पान लाग जावे, ऊंट रो पग है जको हूज जावे, ऊंट पग हो जको अधर कर लियो एकदम जमीन। बक्कू जी दमामी मन में विचार करियो, ले भाई, आ उजड़ भूमि है और दिन बद गयो है और छोटा टाबर सागे है और दादे री आज छठवीं रात है और छठवीं रात जे अगर दादे री नहीं जागी जणा आपां कसूर में हो जा। तो बी जगह बक्कू जी दमामी मन में विचार करियो, अब कोई उपाय नहीं। तो खुद रे तो आंख्यां में चोल रे आंसू पड़ण लाग गया। और ऊंट हो जी कोई बैठ के पड़ गयो। और ऊंट रे आंख रे मायने आंसू पड़ना शुरू हो गया। कां रे वास्ते के पान लागोड़ो तो, पान दोरो लागे भगतो। और भादवा रो महीनो परवई पान होती। बक्कू जी दमामी री एक करुणा दादे बबूता सिद्ध सुणी सना। एक बाजादार होतो दादे रो, लेकिन दादे री कीर्ति भी सच्ची करी, जद दादे भी बाजेदार री अरदास सुणी। आज म्हारा परिवार रा है जका दादे रे हाजरी बजा रिया है, लेकिन ए ठेठू गजनेर कोलायत कने रा। और हमें अब्दुल भाई रे परिवार रा है जका दादे बबूता सिद्ध रे काली नाडी रे ऊपर बोई कीर्ति है, बोई नैन है, बोई बक्कू जी दमामी आलो हागणी दादे री कीर्ति करे बे। और वास्तव में बीने कीर्ति करनी केवे। जद के ऊंट ने तो पान लाग गयो और पग सूं चाल्यो नाई जी रियो और टाबर सागे छोटा दादा पाणी बिना प्राण जाय रह्यो। बखू जी दमामी केवे, हे दादा, आ उजड़ भूमि है, अंधारो पड़ गयो है, अर अठे नेड़ो नेड़ो हादन है कोनी। ए नैना नैना टाबर है नी, जिका तिरसा मरपणा री धोर रे मायने प्राण जाई, अर दादा थारी लाज जाई। जद काई बखू जी दमामी दादा ने केवे और काई बातां बण जावे, बण जावे। सरणो केवे, बखू जी दमामी आंधारो पड़ते री बेळा होती, अर धोरे री पाळ ऊपर बैठा दादे ने कर याद, केवे, हे दादा, जे अगर बाजेदार कनूं छावली कीर्ति कराणी है, जणे तो आज दादे रो ठा पड़ जाए, बाजेदार रो ही ठा पड़ जाएगा। भाई दादे रे किता परचा है, बाजेदार रे मांयने कितनी कला है। वास्ते मांयने गावण आळा रे मांयने कला हुवे, कला बिना कला नहीं हो सके। इर वास्ते आंधारो पड़ गयो है, अर ऊंडी डेरिया है, अर नागां रा बोल है सुसाड़ी नाडी रे मांयने तो। अर जे अगर कठे भाई म्हारा दादो बबूता सिद्ध है, तो बिल जरूर आज ई बखू दमामी री अर ई बाजेदार री अरदास सुणे अर दादो कठे ही हुवे तो घोड़ो ले पण हाजर होवे। अर अगर कठे दादे रे मांयने करामात है, तो बिल जरूर दादा म्हारे आपणा रे अठे हाजर होया। तो काई दादो उण बखू जी दमामी री अरदास सुण पणा, काई देखो सरणा घोड़ो ले पणा रवानो होवे, काई आपणा बखू जी दमामी ने सेंदे दर्शन देवे, काई बातां बण जावे। चलो भैया, बण जावे, चलो भैया। चलो बबीता सिंह महाराज की। बोलो धूना रे श्याम की, बबूता सिंह महाराज की। जिकी टेम रे मायने बाबूता सिद्ध बक्कू दमामी री अरदास सुणे, कांई बठूं सजना रवाना हो जावे। और कांई आते हेले रे मायने आपणा और बक्कू जी दमामी ने सैंग रो दर्शन देवे रे, केवे रे बाजेदार भोळो हुयो है। जे अगर कळा नहीं होती नाडी रे ऊपर मेळा कठूं लागे भाई। कांई अरदास करी और कांई दादो आया। इसी प्रकार जय हो, जय हो, जय हो। 50 रुपया दादे बक्कू जी दमामी री छावली रे मायने भेंट करिया। दादो मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। बोले बबूता सिद्ध महाराज की। हरे हेलो सुणने बक्कू दमामी रो, हरे सैंग रो दर्शन आप दीनो। हरे हेलो रे सुणने बक्कू दमामी रो, हरे सैंग रो दर्शन आप दीनो। हरे नाडी नीर गंगा जळ जेड़ो भरने रे झारी लाय दीनो। हरे नाडी रो नीर गंगा जळ जेड़ो भरने रे झारी लाय दीनो। हरे, जय हो, जय हो, जय हो। सगळा जयकार बोले भाई, बोलो बबूता सिद्ध की। जय हो, जय हो। हरे हेलो सुणने बक्कू दमामी रो, हरे सैंग रो दर्शन आप दीनो। हेलो रे सुणने, हरे हेलो रे सुणने बक्कू दमामी रो, हरे सैंग रो दर्शन आप दीनो। हरे नाडी रो नीर गंगा जळ जेड़ो भरने रे झारी लाय दीनो। हरे नाडी रो नीर गंगा जळ जेड़ो भरने रे झारी लाय दीनो। हरे गजनेर गांव सूं चाल्यो बक्कूड़ो, हरे कळिया रे नाडी जाय रयो। गजनेर गांव सूं हरे चाल्यो बक्कूड़ो, हरे कळिया रे नाडी जाय रयो। हरे भगतां रो बीरी दादो बबूतो आधे रे हेले आय गयो। जियो भाई जियो। तो जिण टेम में सजना बक्कू जी दमामी री अरदास दादे सुणी, अर सैंग रूप आपणा दर्शन दीना, हेलो करियो, कांई हो भाई भगत। बक्कू दमामी पूछ्यो, बाप जी आप कुण हो? कह्यो, थे याद करिया जी कांई? के मैं तो दादे ने याद करिया, बबूता सिद्ध ने। के हाँ, बिल जरूर। दादो? के हाँ। तो बिल जरूर आया हो जण बाप जी म्हारे ऊंट ने बैठो करो। तो दादो आवे जठे ऊंटां रे पान झड़े कोनी, कदी होवे। ज्यां ई दादो आपणा प्रताप पड़ियो और ज्यां ई ऊंट तो बैठो उगाळी हारे हो। बक्कू जी दमामी आर दादे हेलो कर कह्यो, बक्कू, ऊंट ने बैठो कर देखां नी, होवे कांई? बखू जी के, बाप जी, हमें तो मोरी खांच खांच बैठो ही हूँ के। के नहीं, हमें उठान देखां नी। बखू जी आपणा ऊंट ने बैठो करे, पग उठार देख्यो तो दोनों पग बराबर आगला। अर मन में विचार करियो, ना तो होजो है, ना कोई मूंजा है, अर ना कोई बात। ऊंट तो पाछो उठ पणो सरना रवाना होण लाग गयो। जद कवि ने कल्पना करी, हेलो सुणने बखू दमामी रो, अर सेंदे दर्शन आय दीनो। आवता दादो काली नाडी आलर में गंगा जल नीर झारी पर पणा लाया के ओ ले टाबरियों ने पाणी पा दे बे भाई। जोत रो टेम हो गयो बाजेदार, और जिते ताई बाजेदार नहीं पहुंचेला, जिते दादे री ना तो जोत वेला ना छावली गाईजेला। देखो इतनी मर्यादा है भभूता सिद्ध री और नखत बना री। मोने तो मर्जी आपरी है, और नहीं जाणे भाई दादो जाणे और बना जाणे। जद के नाडी रो नीर गंगा जल जेड़ो भरने झारी लाई दीनो, और गजनेर गांव सु चालियो बखूड़ो काली नाडी जाई रह्यो। और भगतों रो बीरी दादो भभूता सिद्धतार जी आधे हेले आय गयो। तो बी जगह देखो, भभूता सिद्ध बखू दमामी रे माथे रे ऊपर हाथ फेरियो और कह्यो, मारो भगत मारो बाजेदार है, कठे तो ऊंट ने पांव लागोड़ो है, कठे घाव है बेरी। तो बखू जी दमामी ने विश्वास हो गयो कि बिल जरूर हो, आपरो दादो भभूता सिद्ध है जिको आपां ने कदी मरण को दे नी, ना आपां ने कदी दुख रे मायने रेवण देला। जद भभूता सिद्ध हेलो कर बखू दमामी ने केवे और कांई बातां बण जावे सना देखो, बण जावे सना देखो। अरे घर रो दमामी झूठ घणो बोले, अरे कांटो फेर रो खावतियो, अरे घर रो दमामी, अरे बखू दमामी झूठ घणो बोले, अरे कांटो फेर रो खावतियो, अरे दादे भभूते री मेर भई जद हाथ फेर धणी प्यार दियो। अरे दादे भभूते री मेर भई जद हाथ फेर धणी प्यार दियो। अरे गजनेर गाम सूं चालियो बखूड़ो, अरे कलियर नाडी जाय रयो गजनेर गाम सूं। अरे चालियो बखूड़ो, अरे कलियर नाडी जाय रयो। अरे भगतां रो बीरी दादो भभूता सिद्ध आगे रहे आय गयो। जद कवे घर रो दमामी झूठ घणो बोले, अरे कांटो केर रो घाव कियो, कोई कांटो केर रो लाग्यो। अर बे हमें फुर्ती राख ऊंट रे माथे तू असवार हो जा। अब बखू जी दमामी ऊंट रे माथे असवार होए, बाबे री दादे भभूता सिद्ध री जी की बा माया होती, बा दीखती अलोप होगी। अर बखू जी दमामी जा पणा अर बठे दादे भभूता सिद्ध री बाजो खोल पणो और छावली शुरू करी। और अठीने अलसी सिंह जी सोलंकिया नखत बना रा दादो कांई जोत करे है और किसी प्रकार देखो दादे री कीर्ति करे और कांई देखो आ छावली बखू जी दमामी री खींव सिंह जी मेकरिया लगावे, किसी प्रकार दादे री महिमा वे कांई बातां बण जावे। चलो भैया। अरे मेकरी सूं चालियो खींव सिंह, अरे काली नाडी आय गयो मेकरी सूं। अरे गांव मेकरी सूं, अरे चालियो खींव सिंह, अरे काली रे नाडी आय गयो। अरे संपत है चरणां रो चाकर दादे री महिमा गाय रयो। अरे गजनेर गाम सूं रे चाल्यो रे बखूड़ो, अरे काली रे नाडी जाय रयो गजनेर गाम सूं। अरे चाल्यो रे बखूड़ो, अरे काली रे नाडी जाय रयो। अरे भगतां रो बीरी दादो भभूता सिद्ध आगे रे हेले आय गयो। अरे भगतां रो बीरी रे दादो भभूता सिद्ध आगे रे हेले आय गयो। आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो। पांडरी नाडी नया गांव जसरासर खने गज सुखदेश्वर नखत बना री धाम। और पांडरी नाडी धाम। पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया और जितना भी भगतगण पधारिया है, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। धन्यवाद है। साउंड री व्यवस्था करी है गुरु कृपा डीजे साउंड में। आज आ बखूड़े दमामी री छावली मिलेला और आप बजावला तो बड़ो आनंद आवेला। और यूट्यूब रे माथे सुणोला तो गुरु कृपा डीजे साउंड सिंजगुरु वाले ने अंगूठे हूँ गुदो देवोला तो यूट्यूब चालू हो जावेला। बखूड़े दमामी री छावली सुणोला तो बड़ो आनंद ही आवेला। ऑर्गन बजावे मुकेश, ऑटो पैड बजावे सुंदर भाई, ढोलक बीटी बजा रिया हमारे शंकर भाई, क्या बात है हंकरा। और गिंजा बजा रिया भाणू बाबूलाल पंचारिया और विशेष आनंद दे रिया है विनोद जी तिवारी, जसरासर निवासी नथु सिंह जी सिसोदिया, समस्त भक्तगण विराज्या है, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। बाल कलाकार मनोज बीकानेर, गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। और ई छावली रा लेखक है खींव सिंह जी, गांव मेकेरी। और आज ओ स्वामणी और ओ जागरण मांगू सिंह जी सिसोदिया बांरे तरफूं लाग रियो है और आपां इता भगतां ने भेळा करिया है और जिका भगतां प्रसाद बोलिया है और प्रसाद ने जीमिया है, भाई बड़े भाव हूँ दादे री जयकार लगावे। बोले बबूजा सिद्ध महाराज की। हरि गजनेर गाम सूं रे चालो रे बखूड़ो। हरि गजनेर नाम जाय रे यो, गजनेर गाम सूं। हरि चालो बखूड़ो। हरि गजनेर नाम जाय रे यो। हरि भगतां रो बीरी दादो बबूता सिद्ध याद रहे ले आय गयो। हरि भगतां रो बीरी दादो बबूता सिद्ध आदे, आदे, आदे। वाह भाई शंकर, बोलिए बबूता सिद्ध महाराज की। कलिया नाडी रे श्याम की। इसी प्रकार दादे रे मांयने कला है, बाकी दादे ने कोई याद करण आलो होणो चाहिए, दादे री कोई कीर्ति करण आलो होणो जरूरी है। अगर कीर्ति कोई मन आत्मा हूँ करे तो दादो बिल जरूर भगतां रे हाजर होए है। जिसी प्रकार बखू जी दमामी ने दर्शन दिया, उसी प्रकार भगतां रा कार्य सारे। बोले धुने रे श्याम की।